नाज़रीन अवामी न्यूज़ में ख़बरों सिलसिलो जारी है। इन वक्त के सुल्तानपुर में ख़बर ॾींदा तो पनी आकिल जे मेरान कॉलोनी में कुछ ॾींहं अॻु जिनसी ज़ाती बाद बेदर्दी से कत्ल कंहिं मासूम शागिर्द अफ़ाक बागो ऐं साले पढ़ में कत्ल कयल अजय लालवानी जे नाग खून सां इंसाफ़ लाइ सियासी समाजी सुञाण धुरियुनि पारां मोहम्मद जादिल मंगी, हाजी अब्दुल वाहिद अंदड़, हाजन महर ऐं उस्ताद मुनीर अहमद बागो जी अॻवानी में चौणास खां प्रेस क्लब सुल्तानपुर ताईं रैली कढी अचे मुज़ाहिरो करे सख़्त नारेबाज़ी कई वई। उन मौक़े ते एहतजाज में शरीक अॻवान मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त पने आकिल शहर जे विच वारी इलाइक़े मेरान कॉलोनी भरिसां मोहम्मदी मस्जिद में मासूम अफ़ाक बागो के जिनसी जाती जो निशानो बणाइण बाद बेदर्दी सां कत्ल कयो वियो हो, जंहिं जे कत्ल में मुख्य जवाबदार शफ़ीक जतोई खे गिरफ़्तार कयो वियो आहे। पर पनो आकिल पुलिस मासूम अफ़ाक बागो जे कत्ल में मुलविस ॿिनि जवाबदारनि खे पनाह ॾेई खून लोड़ण चाहे थी। इन्हनि चयो त सखर पुलिस जी नाअहली सबब कत्ल जा वाक़िया रोज़ जो मामूल बणियल आहिनि। जीअं हलंदड़ सिलसिले में सिर्फ़ साले पट जे साफ़ी अजय लालवानी खे हक़ सच लिखण ते गोलियूं हणी कत्ल कयो वियो, पर पुलिस हिन महिल ताईं असल जवाबदारनि खे गिरफ़्तार न करे सघी आहे। हिननि आला इख्तियारनि खां मुतालबो कयो त आला सतह जांच कराए शहीद अफ़ाक बागो ऐं अजय लालवानी जे कत्ल केस में मुलविस जवाबदारनि ऐं सहूलियतकारनि खे सख़्त खां सख़्त सज़ा ॾेई वारसनि सां इंसाफ़ कयो वञे। ॿी सूरत में एहतजाज जो दायरो वधायो वेंदो। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।